मौजूद आहे कहिड़ी हाणे थियो तले घणा दफ़ा हूंदो इन ॻाल्हि जा बि शाहिद माण्हू वेठा आहिनि एॾे तवजो फरमाइजा। मुफ्ती साहब पंहिंजी ज़िंदगी मुबारक में कॾहिं बि वॾो ॿोल कोन ॻाल्हायो, पंहिंजी ज़ात लाइ कोन ॻाल्हाईंदा, लिकाईंदा हुआ ॻाल्हि सदाई, कॾहिं बि कोन फरमाईंदा हुआ। पर गुलज़ारे खलील सामारो शरीफ़, उन सामारे शरीफ़ जी 14 रबीउल अव्वल ते एॾे मुॾे निहार जा उन जा शाहिद बि मौजूद आहिनि। उनमें तकरीर कंदे हज़रत मुफ्ती साहब रहमतुल्लाह तआला अलैह स्पीकर छॾे करे उथी बीठा। 14 रबीउल अव्वल शरीफ तकरीर छॾे करे मुफ्ती साहब उथिया। चोॾहीं रबीउल अव्वल शरीफ ते जेके आलिम सगोरा मौजूद हा, हजरत ख्वाजा मोहम्मद इब्राहिम जान सरहंदी रहमतुल्लाह तआला अलैह पाण हयाती हुया, पाण उहा ॻाल्हि फरमायो मुफ्ती साहब खां जलसे खां पोइ सवे माण्हुनि पुछियो त साईं सबबु छा हो, कॾहिं तूं ईअं उथियो कोन्हे तकरीर में, ईअं तो छो फरमायो आहे? ॼन त ॿुधायो कोन, हाणे जहान ॿई छॾे विया आहिनि, पर्दो फरमाए विया आहिनि, मुआ कोन्हनि, इहा ॻाल्हि मुंहिंजी यादि रखजां, ज़िंदा मुआ न आहिनि, ज़िंदा आहिनि। छो आशिक मरन की मरन मरदूदा, मरदूद मरदा आहिनि, आशिक मरदा न आहिनि, उन्हनि जो अॼु बि फैज़ मौजूद आहे। माण्हुनि पुछियो बाद में मुफ्ती साहब छा थियो तव्हांखे, छो थियव? माण्हू फरमायो कुझु कोन थियो। अगारो चयो न, हुजे न हुजे ॻाल्हि त बि ठाहींदा, पर जिथे हुई ॻाल्हि उते बि कोन ॿुधायूं। घणनि पुछो, कराची जा उहे माण्हू मौजूद आहिनि, उन्हनि चयो असां मुफ्ती साहब खे वास्ता आहे ना माफ़ी, साईं महिरबानी करे बयान फरमायो। पाण चयो न का कुझु कोन हो, बसि ईअं तबियत चयो मां उथी बीह रहियुसि। पर हज़रत मौलाना ख्वाजा मोहम्मद इब्राहिम जान सरहंदी रहमतुल्लाह अलैह तवज्जो आहे सभिनी जी। ख्वाजा मोहम्मद इब्राहिम जान सरहंदी रहमतुल्लाह तआला अलैह फरमायो, अबा तव्हांखे ख़बर ई कान्हे, तव्हां ईअं था सम्झो को मुफ्ती साहब आम आलिम आहे, को आम मौलवी आहे, तव्हां ईअं था सम्झो, पर तव्हांखे ख़बर ई कोन्हे। मां तव्हांखे अॻु में बि चवंदो आहियां, अॼु जेको मुफ्ती साहब उथियो हो ईअं कोन उथियो हो। मुफ्ती साहब ओड़ी महिल महबूब जे शान में नात पे पढ़ी, मुंहिंजो महबूब मदीने वारो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण तशरीफ़ वठी आयो हो जलसे मुबारक में। मुफ्ती साहब पंहिंजे ईअं ॾिसंदे हीअं जीअं जाॻूं पिया, ईअं जाॻंदे तकरीर में मुफ्ती साहब ॾिठो त महबूब अकेलो कोन्हे, महबूब सां चारई यार गॾु आहे। तॾहिं मुफ्ती साहब थियो। इहा ॻाल्हि अॻे कॾहिं तव्हां ॿुधी आहे? कॾहिं मुफ्ती साहब पंहिंजी ज़ुबान सां चयो तव्हांखे? रब्बानी आलिम ईअं हूंदा, बटा खाइण वारो वली कोन हूंदो आहे, पंहिंजूं ख़बरूं चारूं ॿुधाइण वारो वली कोन हूंदो आहे, वली ॻाल्हि खे लिकाईंदो आहे, वली ॻाल्हि खे कोन बयान कंदो। सुन्नी तोखे मुबारक हुजे, तुंहिंजी सुन्नत जमायत में अल्लाह से शेर मुस्तफ़ा जहिड़ो आलिम पैदा फरमाए। आहे असांजे फ़ख्र जी ॻाल्हि या न? मां इहा ॻाल्हि चवंदो आहियां, रुस्तम ख़ान चांडियो मूंखे चवंदो आहे, साईं मुफ्ती साहब रहमतुल्लाह तआला अलैह खे अल्लाह साईं इहो शान अता फरमायो, जंहिं माण्हूअ हिकु दफ़ो मुफ्ती साहब जी ज़ियारत की, मुफ्ती साहब उन खां त कोन थो विसरे। सची ॻाल्हि आहे न? अबा विसरेव थो? विसरण वारी शइ न हो। इन जे करे त मुफ्ती साहब फरमाईंदो हो त बाबा हीअ जेका असांजी ज़िंदगी आहे न, इहा ज़िंदगी असां रसूलुल्लाह जे दीन जी ख़िदमत जे लाइ वक़्फ़ करे छॾी आहे। रसूलुल्लाह जो दीदार 1969 जी ॻाल्हि आहे। मां इहा ॻाल्हि पूरी कयां, पोइ वरी मोटी अचां, उहो तव्हां खां विसरी वई हूंदी ॻाल्हि। इम्तिहान वठांव थो, बीहो होशियार थिजो। 1969 जी ॻाल्हि आहे, इहा त सबूत सां लिखत में मौजूद आहे। 1969 शाहपुर चाकर शरीफ, उन शाहपुर चाकर में उहा तारीख़ हुआ, उन में नाज शरीफ मुफ्ती साहब जो हथ कर, साईं क़िबला मियां इमाम बख्श दरगाह फज़ुलाबाद कलियामी शरीफ फैज़गंज मां तशरीफ़ वठी आया आहिनि। जो सुभान अल्लाह, मुफ्ती साहब जा पुराणा चाहण वारा आहिनि, मुहबती आहिनि, आशिक। चाहण वारो लफ़्ज़ बि घटि, आशिक आहिनि मुफ्ती साहब जा। जो सुभान अल्लाह, साईं वटि बि उहो नात वारो पन्नो मौजूद आहे, फोटो स्टेट हूंदो साईं वटि, मां साईं खे ॾिनो हो। उन में मुफ्ती साहब रहमतुल्लाह तआला अलैह उहा नात लिखी आहे। उहा कॾहिं लिखियईं? उहे मुंहिंजा चाचा शाहिद वेठा आहिनि, शागिर्द बि शाहिद वेठा आहिनि, उहे चवनि था। ऐं इहो वॾी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां, हाणे चवंदा मुफ्ती साहब अलैह कहिड़े कम में पइजी।
हाणे त ॿुधायां न हाणे छा जो लिखो आहे हाणे त पाण परदो फरमायो आहे हाणे त लिखो न रहियो न हाणे त ज़ाहिर थियणो आहे उहो असांजो चाचो आहे मुंहिंजो सहुरो आहे उन मूंखे इहा ॻाल्हि फरमाई त साईं मां हुन सां ॻाल्हि कई मुंहिंजो साईं फलाणी तारीख़ आहे कोई अहिड़ो मौक़ो तव्हांखे यादि आहे का राति का ख़ासि राति यादि आहे चईसीं हा यादि आहे मुंहिंजो कहिड़ी चई मां मुफ्ती साहिब रहमतुल्लाह ताला अलैह जी खट जे वेझो मुंहिंजी खट ई कुझु फ़ासिलो हो पाण आरामी हुआ असां कदमनि नो आरामी हुयासीं आधी राति जो चए थो मूंखे ईअं जाग थी पर छा ते जाग थी जाग इन ते थी त असां वारो मदरसो जिते मुफ्ती साहिब हींअर आरामी आहिनि इहो सॼो मदरसो मुश्क ऐं अंबर जी ख़ुशबू सां भरिजी वियो एॾी ख़ुशबू थी मां सुतल निंड मां जागी पियुसि चए थो 2-3 मिंट मां इहा शइ महसूस कई कि मां असुर जो टाइम थियो असुर जे टाइम खां अॻु में कि मुंहिंजी त निंड त वई उॾामी जीअं जो मुंहिंजी निंड उॾामी वरी मां मुफ्ती साहिब खे ॾिठो मां खट ते पियो आहियां मां ॾिठो त मुफ्ती साहिब रहमतुल्लाह ताला अलैह पंहिंजी खट ते ॿाहूं ॿधी करे वेही रहिया ऐं अखियुनि मां नार पिया रोए पियो वेठो मुफ्ती साहिब कि मां परेशान थी आधी राति माखो हाणे हूअ ॻाल्हि विसरी वई ख़ुशबू वारी पर मां चयो हाणे साईं वॾो आहे उस्ताद आहे असांजो साईं अलाए छो था रोअनि अलाए को मसइलो थियो आहे चए थो मां मुफ्ती साहिब रहमतुल्लाह अलैह खे अर्ज़ु कयो साईं छा थियो आहे पाण फरमायो कुझु कोन थियो तूं सुम्ही रहो बाबा या निमाज़ जी तयारी कर निमाज़ जो टाइम थी आहे चई उहो सॼो ॾींहुं मुफ्ती साहिब रहमतुल्लाह अलैह शाहपुर चाकर में वेठा रहिया पर अखियुनि मां ॻोढ़ो कोन सुको मुंहिंजो साईं उहा तारीख़ यादि अथई चईसीं अंदाज़ो आहे त महीनो फिलाणो आहे सन फिलाणो आहे तारीख़ यादि कोन्हे कूड़ कोन हणंदुसि पोइ मां हुनखे हिकिड़ो पनो ॾेखारियो उहो पनो हुन किताब में छापियल आहे उन जे हेठां उहा तारीख़ बि लिखियल आहे मुफ्ती साहिब हुन में इक़रार कयो आहे त अॼु राति मूंखे महबूब जो दीदार नसीब थियो आहे नाज शरीफ़ मुफ्ती साहिब रहमतुल्लाह ताला अलैह नकुल फरमाई आहे पाण जेके लफ़्ज़ था हुन में इरशाद फरमाइनि ॿुधो ई पंहिंजे सीने खे ठार सुभान अल्लाह जो पाण छा था फरमाइनि सुभान अल्लाह ज़ोर सां सुभान अल्लाह सुभान अल्लाह ज़ोर सां अल्लाह साईं हज़रत मुफ्ती साहिब जा दरजात बुलंद फरमाए ज़ोर सां चओ आमीन अञा ज़ोर सां सलात मुंहिंजे हबीब दे सल्लल्लाहु सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सब जो सुभान अल्लाह मुफ्ती साहब ने अखर लिखिया न ॿुधण जा पाण था फरमाए मेलियो मोहबो मन ठारो अॼु राति आहे मिलियो मोहबो मन ठारो अॼु राति आहे सत बार अलहम्दु वाई वात आहे मिलियो मोहबो मन ठारो चओ मिलियो मोहबो मन ठारो अॼु राति आहे मिलियो मोहबो मन ठारो